भाट न पलट के जब आयल तब मोलागित मोती से तुर के देवे लगल जवाब। सुनो सुनो जय मोती लो, अब भाटवा ना आई, अब कौन उपाय करो, चल जाई जे जिरहुल में लोरिक जास मराए। कहला सजे एगो तहरा बहिनी के जामल बाटे बेटा, एगो तहरा बहिनी के जामल बाटे बेटा, अरे जेकर बोलिए निरमाल बन्ना, छव गो हमारा बाहु बरमाए लिखल बड़ान। कहता लो कि निरमल राजा के बोलवा ली जब बे निरमल कहले वो माराई ओराई ना। कोर के अगर फराई पाती लिखे लगल सरियाए, अरी अरी सिरनामा बीच में सोहट के लिखल बटे सलाम। कुल फटपाती बानल बाटे बंगला में, पवनी हाथ के दिहल धराए, पवनी लेके बाचा पाती चलल। अब निरमल के पास, निरमल राजा के द्वार पर जब पत्रिका गोइल हो, राजा निरमल सरकार के रहल नाथ द्वार पर। उनकर माई कहली है जे बेटा हमार गोइल बा दूसरा जगह, अब भैया हमार बड़ा अपराधी बन जे मोए बीरवने के मरवा दिहलन। ई चिठिया जवन आज भेजल हन, ई चिठिया पहले ही भेज दिले तो जतना फौज कटाइल भी केहू न मराई रही। तब तक निरमल जुमल बंगला पर, अरे किला वही सिरसानपुर हो बाजार, अपना हथवा के चिठिया बाचे, चिठिया में लिखल बटुए वियोग, चिठिया बचत भैया छतिया फाट गई, ओकर एड़िया आगी लगी जाए। बाप रे बाप, एड़ी ले कपार ले आग लग गई। के कारा मोलागित राजा का भयने निरमल का कहतरन, कौन बीरावा रे दादा हई धरतिया पर जाम गई। अरे बाप रे बाप, जे हमारा संगे पांजा धीरे मिलाया, के करे कलवा होई मौरिया पर नाच गईल। एही अब मृता न डलो संसार। निरमल राजा कहतन जे केकर माई बाघिन बेटा भी आ गेल, के बिरले बैठे अवतार कि मामा के हमार प्रतिज्ञा तोड़ के आ रानी मोजरी के डोला लेके गौरा में चल जाई। बाप रे बाप। राजा निरमल लिहे बाण हाथ के, जब धनुष बाण लिया उठाए, मामा के न्योता करे खातिर चलन गीला रही गोरी गांव। डोला धैल बटे जिरहुल में जुम गैलन बंगला पर, जहां लगल कचहरी बा मामा के घर भर उन्हल बा दरबार। जाके सोहट के दबले बड़न सलामी हाथ उठल मामा के बाय, जुग जुग जिया बाचा जिया लाख बरिस, गंगा जमुन जल बढ़े मूर्ता बढ़ो कया तोहार, गंगा जमुन जल बढ़े मूर्ता बढ़ो कया तहार। कह कुशल तनी कहे कुशली आए हीरा तनी, हमारा मामा के और कोई सजिया तड़न मामा हो मारो। रोई रोई मथुरिया दादा निरमला से बोलत बाण, अब भयने सुना सुना कहना हो हमार, कुल दूरा गोती आयो भयने तोहरा मामा के होइए गोइल। मामा के खोजले केहू ना बड़ नहीं तवा हो बेटा, तो मामा के नेता करो नाती निरमल चली रे दिहलास। हे भगवान, निरमल राजा अपना मामा के न्योता करे खातिर के लोरिक बाबू के मारे खातिर जिरहुल जंगल में चल दिले बड़न। उनकर मेहरारू का कहतिया, फारी के चरवा रे रानिया विपतिया के लिखे लागल।
का लोरिक पाहुन सुनो सुनो और जो हमारो जहाँ दिने बिया अपना भैया के कोरे गोई रहला किलावा वही सुहवाल ना केरी हो बाजार कहता है लिख दिया जा दिन अपना भैया के बियाह करे कर ले पाहुन ओ दिन अगर तनिकियो हम तहरा से हौसल बानी बोलल बानी टिसाई कोइले बानी ओकरो कुछ लिहाज तो रखी हो मार देव जनवाए पाहुन जो हमारा से नुरा के मुंगियम कोरी खा जाई रे बुआराई सोरो सिंगारावा रे दादा से नुरावा बीना बिगड़ जाई बिहड़ा में राजकुमार बचा पड़ जाए हन जिंदगी हमार सरकार के एह धुन में रोई रोई के कहती है रानी कि हे लोरिक पाहुन लिख के अपना आचर के फाड़ के कानी अंगूरी के कलम बनवले बा आँख के नीर के सियाही बना के लिखतिया कि हे पाहुन हमरा सैया के हमरा सिंदूर के लाज बचा दी है घोड़ी के गला में बांध देले बा निरमल राजा घोड़ी का पीठ पर छोड़ के जा रहल बा जंगल में जहाँ महावीर बैठल जंगल में बा ढैल बटे डोला रानी के तब तक जुमल पंजरा बाय तब तक नजरिया पड़ल बा बीरना के चिठिया पर बचतान नजर उठाई कहतन जे दादा ई तो लिखल है चिट्ठी ने फुलवा के जवन बेटी रहे सुहवल जे करावा बाजार दादा ई तो बड़ा न वियोग बिया लिखले इया नवाढ़ी के जो नहीं मारब गिरहुल में मारी खाली जनावा मार अब ठीक लागता ना केसट ला के ही गाना कर जान गए हैं जब पुरानी गीत को छोड़ दीजिए नया धुन में आइए तो मजा आएगा हाँ बाबू सुनो नया के खिलवाड़ श्री रामल घूमी घूम जंगलवा में घूमे घोड़िया पर बढ़ले बटे न ललकार ये लोरिक बाबू का पंजरा गइलन दोनों जना बीरलो सन मुखा जेबाई कहता जे सुनो ना सुनो ए बीर लोरिक पट्ठा मानो कहल मार अरे बीर छोड़ ना डोला हो रनिया के भागो गौरा करावा बाजार लोरिका कएड़िए बाय आग लागी गोइल जुरावा में लोवरी गोइल बा लपीटाय कहता लोरिका जे ए सरऊ हम कादिर जे कोखिया में नइखी हो जा मोर अन्ना कादिर होए जे नैया रे हमार एलो निरमल जब जब लेत बारे तू नैया भोगेड़ुआ के जीरहुल में जोरत बियन आदेहिया रे हमार कहला जे जब जब तू हमरा के नाम ले तड़ा भागे के एड़ी ले कपार ले खौलता हमर जिंदगी के निरमल राजा जात के री दादा छतरी बून के जामल बेटा माई हैं तन की दो हमर के ले ले बटे है न खे तन की दो ना मत है खा सरकार के लोरिक बाबू का निरमल राजा का दोनों जानी के बचवा जंगल में जन वातावरण होखे लागल हो कहला हन जे भैया हो एगो मोजरी रानी के डोला छोड़ देव तो अगोरी के हमरा के राज मिल जाई लोरिक वीर मने मने मुस्काई कहला जे हई देख रे दादा जेकरा मांगी में हम सेनु डले बनी 6 महीना ही डोला धैला हो गेल हमरा के हई भूलो आवता कहता जे एगो मेहरारू के छोड़ द तहरा के 10 गो मेहरारू दे देता नी आ जतना मन करी उतना धन लेके चल जा
हम बुरोक बने कि बुरु चलाक बा। मेहरारू इज्जत ही है, जरा मांगी में सेन डाल दिला, चाहे करिया होकर बा गोर होकर तहार इज्जत हो गई। ओखरा के अगर तहार मिंत्र के कहे जे हमारा का पर मौगी दे दा, तो थोड़ी बेटिया का 14 दिन ही में गाड़ी में लगा के गोली मार दा, 3 के दुनिया ले चल जाओ। तो पहुंचो जो हमारी इज्जतिया ले लेवे, तो तू हमार मिंत्र कहाँ बढ़े। हाँ कहो बचवा। कहला लोरिक बाबू जे हे राजा निरमल, तार काल कांप रहल बा, भतिंगी असार में उड़ेली से देखेली से दिया, तो उहे तार तमाशा होई। होश में बतियाओ, कौना वीर के मेहरारू है, कौना वीर से तू बात करता रहो। होश में आ जाने तो वही खिंचब तरवार मियान से पूछ ले सारा मुड़ी तोहार। बात बात में रगड़ा बढ़ गए, झगड़ा बढ़ गई बरियार। चले पैतरा वीरन के किला जिरहुल के बाजार। दोनों वीर बचा पैतरा चले लगल हन। और चम चमते गावा रे भैया, हो बीरवन के चमकत बिया, देविया बनले बिया होले लकार। बाप रे बाप, दोनों वीरन की लड़ाई शुरू हो गई। लोरिक बाबू तेक्का जब मारस मुड़ पोखरा निरमल राजा के, अमरी रहे बाचा तेगा तनिक